जमा के मार दूंगा, कमा के, जै घर आली बन जा तू मेरी। जीता वा जो खाइए ताजवान, कर दूंगा मैं मौज तेरी। जै घर आली बन जा तू मेरी। नहा तो ली। और कर लेंगे। ओहो, ल्या, एक मग्गा मन्ने भी दे, दिखा, मुंह धोऊंगा। डाढ़ी बनवा के आवेगा तो बाल रह शर्म तो कोनी आई होगी तन्ने थोड़ी बहुत? देखिए, ये छोरे की ढाल सारा मुंडवाया है मुंह ने। क्यों, नू सेट कोनी करवा ले रे डाढ़े ने? अरे वो छोरा नू लेता, उधर स्क्रब लगाऊंगा और किमे ठंडी साबण सी। चैन सा ए बहुत होया कि मुंह में किमे फर्क तो पड़ा, चमकता तो होगा। चमक तो रहा से, फिर तन्ने देखण कोनी आवे, वो तो उस रतीराम के छोरे ने देखण आवैंगे। माणसां में बैठूंगा, किमे तो सुथरा लागूंगा। पहले ही भगवान ने पौवा सा बना दिया मैं। मिस तो मेरे बाप की गई, जो तेरे माथा चावल टेक गया वो। फिर एक शुक्र और मनाऊं भगवान का, या औलाद तेरे पर ना गई, मेरे पर गई से। अरे बड़सर की औलाद से ना। ठीक से। ओहो। ओहो, मुंह धोणा तो चल गया काम है। अरे डट जा माड़ा। के डट जा माड़ा सा? ले लुगड़ी दे दे तेरी। किसी अरे ले दे दे ना। क्या खातर है? यो तार ले। के हो गया? अरे डाढ़ा बनवा के आ रहा है। है, ठीक से बेटी। राम राम माँ। राम राम बेटी, राम राम। अरे भाई, मुंह पूंझूं थारे, या तो भाई तन्ने बेरा किसी से, ले इस ते मुंह लूंगा। और ठीक से ना बेटा? मैं तो ठीक हूँ माँ, थारा के हो रहा है? क्यां तै सिंगर रहे हो? ए, किमे ना हो रहा, वो कोनी के, उसके छोरे ने देखण आवे सैं आज। अर ओड़े खातर इसने खुद ने डाढ़ा बनवाया से, जणा इसने ही देखण आवैंगे वे। फिर के हो गया माँ, अच्छी ए तो बात है। देखिए, सुथरा और लागे मेरे बाबू तो। ए बस रहण दे, तू भी अपने बाप की ये बोली बोले से। बेटी तो मेरी से, यो मुंह पर जाबड़ सा भूंडा लाग, ओड़े माणसां में बैठूं, तन्ने के बेरा, तू तो मुंह ढक के गीत गाया और उनके मेरी ओड़े ऐसी हो जा रे, न्यू को तेरे 20 रुपये लगाने जोगा कोनी है। मैं तो न्यू कहूँ बाबू, ब्लीच और करवा के और सुथरा लाग रे। ए बेटी, डाढ़ी में रोना पड़ रहा से। तू रहण दे। और भाई नू करिए, वो 20 रुपये मेरे पे तो खुले को थे, 500 का था, उसके दिए ये तो। अच्छा। हाँ, आजा बेटी। ये बस ने तो माँ माटी कूट दी आज। क्यां तै रे, बंद हो रही थी? अच्छा रे। और बेटी, सारे घर में ठीक थे कि तेरे सासू ससुरा? माँ, मन्ने के बेरा ठीक सै के ना है, मैं कदे आके देखा मेरे कन्ने। मेरी सासू एक दिन भी कोनी आई, बेरा लाग्या पाछे भी। हाय, उसकी तो जमा ए फूट गई। उसने न्यू बेरा था अक तू दादी बनण आली सै, अर डॉक्टर ने परहेज दे राखे सै, इब्बे काम ना आओगी तो कद काम आओगी बेबे? और सासू नणदां क्यों रोया करें, इसे टाइम पर रोया करें सै, अक हारी बीमारी में काम आवे। रो लिए माँ, जिसे देख्या ही थे, इसे पाई सै। कोई बात कोनी, तै क्यां खातर सोच कर रही सै, तेरी माँ बैठी सै ना, आराम तै अपने परहेज पूरे कर और रोटी खा। क्यों भड़क ले रही तू? माँ, मैं तो ठीक सूं, मेरी भाभी कित जा रही, दिखी कोनी। तेरी भाभी दिखी क्यां तै कोनी बेबे, बेरा पाट्या सै ना अक उषा आ री सै, आंदे चा चढ़ा दी थी। उषा, ठीक सै? ले। राम राम भाभी। हाँ, राम राम। ले, चा ले ले। ओहो। ले। के बधाई हो तन्ने। मन्ने तो बेरा पाट्या ना अक नणंद माँ बनण आली है, खुशी का ठिकाणा ही कोनी रहा। देख ले, अनार की ढाल खिल रही सै। खिलेगी, दूसरा की गोद में देख के खुद की गोद हरी होगी ना, जब बेरा लागेगा। के बोलण लाग रही सै? सोच समझ के बोल बेटी। सोचे समझ के बोली हूँ माँ, मन्ने इसमें के गलत कह दिया? ये तो भगवान की हाथ सै, यो थोड़ा ऐसा है अक भगवान ने तेरी तो जांदे ही सुन ली, अर इसकी ना सुनी तो इसमें इसका के कसूर सै? तो यही बात तो माँ कहूँ हूँ मैं, मेरी तो जांदे सुन ली, अर इसने देख, कै साल हो गए आई ने, कदे खुशखबरी सुनाई है के? तो उषा, ये तो सब भगवान हाथ बात सै ना, इसमें के तो मैं कर सकूँ हूँ और के माँ के बस में है। ठीक कह सै, भगवान देगा जिब ले लेंगे, तेरे ती दे दिया तो तन्ने ले लिया। उस खातर कर्म करने होवे हैं माँ। मन्ने अच्छे कर्म करे हैं, जब मिला है मन्ने। मैं कहूँ सा, सोणी ढाल परहेज करना री बेटा, और परहेज कर ले। मेरी बहू खातर आड़े ताड़े मेड़े ना करे। बता दी तन्ने बात। ताड़े मेड़े के करूँ माँ, तेरा जी कोनी करदा अक मैं भी पोता पोती ने खिलाऊं? तू भी उससे की मेरे लेण लाग री है। मैं तो थारा भले खातर कहूँ सूं। ये बाल सै ना, न्यू धोले ना हो रे, उम्र तै धोले हो रे सै। जड़े तू बोलण लाग रही सै ना, वा मैं सारी समझूं सूं। और घर मेरी बहू तै बसेगा, तेरे तै नहीं। कसूती मीठी लागे माँ तन्ने तेरी बहू। कसूती, और बहू कोनी, मेरी बेटी सै। हाँ। सही कहे, मैं तो पराई कर दी थमने। तो फिर ब्याह पीछे तो पराई हो छोरी। जो छोरियां में मोह राखांगे, तो फिर बहुआं में कड़े मोह ममता रहेगी? माँ, इब तन्नै मैं के समझाऊं? जिसी मेरे में समझ थी, इसी मन्नै बता दी। अर इब आगे थम देख लियो। ये सब दिन अलमारी में बड़ी रहे, के दब रही सा? कुछ ना। के हो गया? देखूं था माँ किमे, कदे मेरे तै लको के किमे टेक रख्या हो। तेरे तै के लुकाऊं तेजाना, ऐसा तो कुछ भी कोनी मेरे पर। वो फर्द दे काढ के ल्या, जाणा हो, फोन आया था बैंक आले का। अच्छा, वे कागज दिए थे उस दिन वे? हाँ। वे मैंने माँ तै दे दिए थे, माँ ने वे ट्रंक में संभाल के धर दिए, न्यू बोली अलमारी में खो जाएंगे किते। तेरी किमे जिम्मेवारी कोनी बणदी के? ले अर तड़ देणी पल्ला झाड़ ले अपणा। इब वा माँ किते धर के भूल गई होगी, तन्नै न्यू बेरा हटके जे तैयार करवाणे पड़गे ना, तो 6000 रुपये लागेंगे अलग तै। सही कहो आप, मैं किसे भी जिम्मेवारी ने निभाण जोगी कोनी। जिम्मेवारी बहुत हो एक बहू की, पर मैं किसे ने भी पूरा ना कर पा रही, किसे पे भी खरी ना उतर पा रही मैं। अरे तेरे ती मैं कहण लाग रहा, समझाण लाग रहा, तू इस कागज नै उरै धर दे, या चीज तेरे लायक सै या माँ के लायक सै, अर तू ले तड़ देणी सब किमे माँ नै पकड़ाई जा है। आपने जिस टाइम पर मेरे हाथ में वे कागज दिए थे ना, माँ धोरे थी, माँ न्यू बोली, "बेटी, ल्या मैं धर लूंगी ठा के नै।" अर मन्नै घेर में जाणा था, ज्यां तो माँ ने धर दिए वे। सुण, काला अक्षर भैंस बराबर, माँ नै कक्खा लग पढ़णा कोनी आंदा, बता उन कागजां के करेगी वा? पढ़ी बेशक तो ना हो माँ, पर कढ़ी ओड़ तो सही, न्यू तो बेरा है जमीन के कागज चाहिए, संभाल के धरण की चीज सै, धर दिए होंगे माँ ने, मैं लेके नै दे दूंगी। मैं पूछ लूंगा। ठीक सै, पूछ लो फिर। के बात हो रही है रे? क्यों रो हो? किमे दिक्कत सै? दिक्कत के थी? दिक्कत बस या जिम्मेवारी आली है। बहू हूँ इस घर की, बालक पैदा करणे मेरी जिम्मेवारी है, अर वा जिम्मेवारी मैं पूरा नहीं कर पा रही। अच्छा। और के? ज्यादा लगन लग रही है अक जाण का तकाजा है? इसी कोई बात कोनी तेजाना। तो? देख, भगवान ने कितनी अच्छी करी है, उषा की गोद भर दी, ये वा आई है, उसका कहणा भी तो जायज है। बड्डे भाई हो आप उसके, उसके ब्याह तै 3 साल पहलां का अपणा ब्याह हो रहा है, मेरा गोदी ना आंगली, बात तो वा भी ठीक कह रही है। सुण उरै नै, चाचा आली मुकेश रही है, वा संदीप तै 3 साल छोटी है, अर संदीप का रिश्ता का इब लग सूत कोनी बैठ्या है, अर उसका गोदी में बालक सै, बता इब किसकी छोरी नै भजा ल्याऊं जे रिश्ता सूत नहीं बैठ्या तो? इसे बात कोनी कहंदी, मैं कहूँ किते डॉक्टर डॉक्टर के दिखा ले, के बेरा मेरे में कोई कमी हो। जरूरी कोनी होंदे तोते पालण की, ठीक सै? वो जाके नै ओड़ै गोली दवाई दे देंगे, अर तू अपणा फाके मारी जाइए, 70 में कमी काढ देंगे। तो मैं न्यू कहूँ, देख, ये तो घर के लागे हैं कहण, कल नै बाहर के भी आवाज उठावेंगे। ऐसा मौका क्यों देवां आपां किसे नै कहण का? एक बार मेरा भी पेटा भर जाएगा, एक बार डॉक्टर के ले चलेगा तो तू के हो जाएगा? डॉक्टर के अर स्याणे सेवड़ियां के जाए तो कदे पेटा कोनी भरया करे, दूणा बेईमानी में बैठ देंगे, ठीक सै? अर यो काम करणा हो तन्नै तो चाल। डॉक्टर के तो मेरी जान। मन्नै कोई दिक्कत कोनी ना। तो बस तो फिर तू मेरे पल्ले ला रखी है ना कि इस गाम के। तो गाम की तो कोनी कर रखी हमने। लोग मन्नै कहवैं हैं ना जब मेरे दिक्कत बणै है। कौन कहै है? ल्या मेरे सामने ल्या ना तू, चल नाम दे दे ल्या, इब घरां जाए कह आऊंगा उनती। तो आज तो उषा ने कही है, कल बाहर के भी कहेंगे। अच्छा, या छोरी है ना, या मन्नै इसा ढंग दिखा सै। छोरी की गलती कोनी, वो अपनी जगह सही है, वा भी न्यू सोचती होगी मेरे भी दिन आओगे, मैं भी अपना वाणा लेऊंगी। तो फिर दे देंगे वाणा। हाँ, ब्याह में हमने के कौन सी कसर छोड़ दी? अक या वाणा के भरोसे बैठी है। इन्हें कह दूंगा मैं, ठीक ठाक रहना तो ठीक सै, नहीं अपना झोला झंडी ठा बेबे, अपना ओड़ै करिए परहेज पूरे। तो एक काम कर दो, मन्नै म्हारे घर छोड़ आ, मेरी माँ दिखा देगी डॉक्टर के, तू ना दिखांदा तो। कोई जरूरत कोनी घरां जाण की, एक बार मैं ट्रैक्टर वाला काम करवा लिया हूँ, यो बन जाएगा 2-4 दिन में, और फिर चल पड़ांगे हॉस्पिटल में, ठीक है? ठीक। उषा की के गलती है इसमें? वा तो ठीक ए लाग रही थी कहणे, किसे का ध्यान ए कोनी इस ओड़। अर मैं तो कई बार सोच ली थी या बात, मैं कदे ना कदे उठण आली है, अर आज इसने कह ही दी। बाबू। हाँ भाई। मन्नै तो घणी आण होगी थारी बाट देखते नै, कित ओड़ जा रहे थे? अरे भाई, मतलब न्यू तो था, माड़े बढ़िया हवा लग थी। उनका फोन आया था बैंक में तै, और न्यू कहवैं थे आज शाम तक करवा देंगे थारा ये लोन वाला काम है, वो ट्रैक्टर ले आवां। भाई, ट्रैक्टर ले क्यों पंगा करे सै खामखा? पंगा की बात कोनी बाबू, इस कागजां 5-6 हजार रुपये लगा दिए हैं, सारे तैयार हो गए हैं, तन्नै साइन मारने हैं, चाल। ये साधन सैं भाई, दूसरे के आच्छे लागैं चालदे। हैं, तीसरे दिन तेल ल्याणा पड़ेगा, जरीकण भरवा के ल्यावेगा। एक बात बताऊं के, किसे के भी जो भी साधन आ रहे हैं ना, उननै बूझ के देख लिए, घर तै 1 रुपया कोनी लगवांदे, उतना ही काम लिकड़ आवे है। जिसनै करणा होगा, तो न्यू कहूँ, महीना आले दिन उसकी किस्त भी पाड़ देगा वो, और बचत भी काढ लेगा। तो या ए कहूँ सूं, यो किस्त आला छठा महीना बादशाह भरणा पड़ेगा। फिर के बात होगी बाबू, आपां ऊं भी तो 40-45 हजार रुपये खेत में ट्रैक्टर काम के देण लाग रहे हैं ना। हाँ भाई, न्यू बता दे, ये का कितना नुकसान हो रहा खेती में, सारा पाणी भरया सै, बाड़ी थी, बाजरे थे, बळ गे, आगा भरोसा सिखा यो के कर दे। आई गेड़े कोनी मारे यो, ठीक सै। अर इब काल भी ना मरदा तो मरदी 1.5 लाख रुपये की कपास तो हो जाएगी सुसरी। के हो जाएगी, दे तो सूखा कलर में दे दे, ना तो भाई मुंह मत खोस लियो। देख, एक तो मैं रोटावेटर ले आऊंगा, अर एक हर्रो ले आऊंगा, अर एक कल्टीवेटर हो जाएगा, इतना ही बहुत काम हो जाएगा ट्रैक्टर का। सारा जाब्ता बांध लिया। सारा जाब्ता की बात कोनी बाबू, आज तक आपां लोन तो लिया कोनी किसे बैंक तै, सारा देश नै लोन ले रख्या है, तो फायदा ठाणा सीखो। फिर कै एक लाख रुपया यो सै जुगाड़ सा यो। तो डाउन पेमेंट तो भरवावांगे एक बार में, 3-4 लाख रुपये तो भर देंगे डाउन पेमेंट के, थोड़ा ब्याज कम लाग जाएगा। ब्याज भी लगेगा? तो पाछै किस्त बंधेगी, उनका तो ब्याज लगेगा। फिर तो भाई किस्त तो घणी ही बंधेगी। घणी कोनी बंधे। ले आइए भाई, ले, और के करूँ तो, ना मानत, कमा के तो हमने खाणा सै। तो फिर देणे थमने सै। गेल तो चालणा पड़ेगा ना, जमीन थारे नाम। कद चालणा है, बता दिए भाई, चाल पड़ूंगा मैं। इब न्यू है, थारे तै बात हो ए गई, इब मैं आगले तै एक बार हट के और बात कर ल्यूंगा। वो न्यू कहेगा ना, इस टाइम से आ जाओ, तो जिद्दे चाल पड़ांगे बाबू। ठीक सै तो भाई, चाल पड़ूंगा। आज तो बाबू घरां चाह पाणी पी लिया, क्यों बैठे हैं? चल भाई। कुर्सी ल्याऊं काढ के। अरे मैं तो न्यू ही ठीक था। और आज चप्पल पहरी है 2-3 दिन में, न्यू जूती कढण आ जा सै भाई। तो के जरूरी सारी हाण पहरणी? और हाँ, सही मोकळा पाव रहा सै मतलब सही। अरे नहीं, हो ली बेटा तैयार? हाँ माँ, हो गई तैयार। तो चल तो फिर। माँ, चाल तो पड़ती, वो तेरा बेटा भी घर नै कोनी, और उनतै भी तो बताणी जरूरी है ना, तो बाद में गुस्सा होंगे वे। तो उषा रही घर नै, वा बता देगी अक भई उड़ै गई सै माँ अर भाभी। हाँ, या भी बात ठीक है माँ। तो चल, मन्नै सोची उषा गेल्या ही जावै है। उषा गेल्या के करेगी? चल आ जा। आए गए माँ। कित ओड़ जाण की तेरी? भाई, कित जाऊँ थी? मुकेश की माँ नै उनके गाम में एक वा बताई सै लुगाई, और उसका हाथ में जस सै बेटा, बोली बेबे एक बार ओड़ै ले जा बहू नै। हाँ, वो बालक होण की कोई दवाई वगैरह देते होंगे वे, तो न्यू बोले एक ओड़ै दिखा आ। वा खड़ी है अंतर्यामी, ठीक सै, चोचलेबाजी में पड़न की किमे जरूरत ना। आज मन्नै टेम भी सै और चल चलांगे, हॉस्पिटल में चल पड़ांगे। तो माँ उड़ै ले जाण तै तैयार हो रही है। वो तो टाल हो जाएगी फिर, कौन सा एस्टीमेट बन गया, उड़ै जाणा जरूरी है। तो भाई फेर ले जी डॉक्टर कै तू, कदे ले जाओ डॉक्टर कै तो। वाही बात। बताऊं, पहला चेकअप हो जाए ना, के समस्या के नहीं, उसी का ट्रीटमेंट चल पड़े। ये जो टुटकेबाजी है ना, ये कोना चले। इन तै ना और बिचर के खड़ा हो जाएगा सांग, फिर हंडी जाइयो ठाई ठाई। कोई बात ना माँ, आज डॉक्टर कै ले जाण तै भी राजी होया है, भी बहुत बड़ी बात सै ना, तो टाइम में ना रहा करता इन्ना। ठीक सै। डॉक्टर कै जा आवां वहाँ एक बार। जा आओ। फिर देख लेंगे, उड़ै तो माँ तो उड़ै ही है। और ठीक है, वा के किते जा सै। जगह और इलाज एक के जगह ठीक होया करे है। अरे तो वे गोली दवाई थोड़ी दे हैं, तो कोई देसी किमे दे, वो नाइट जाएगी, फिर इनको देख, वो लेनी दवाई पाणी, फिर हंडी जाइयो। अरे न्यू कहा करें, लाख रुपए दवाई कोन लागे, राख की चुकटी लाग ज्या। सही बात है माँ। ठीक सै भाई जा, मैं घरे भैंस कोनी बांध दूँ। सुनो के, मैं न्यू कहूँ, देख, न्यू हिम्मत नहीं हारा करते। और डॉक्टर ने भी तो न्यू कही है, भगवान पे भरोसा रखो, वो कुछ भी कर सके है। किमे कोनी होगा, जे होगा तो तेरा जीवन बर्बाद। कुछ कोनी, इस तरह की बात क्यों करन लग रहा है? अर मैं घरां किसे ने कोनी बताऊं, अर ना तन्ने बताने की जरूरत। जो जुकर चाल रहा है ना, न्यू चालण दे सब कुछ। घर क्यां ने बता, अर चाहे बाहर क्यां ने बता, या कमी मेरे में है ना। डॉक्टर ने साफ साफ शब्दां में बोल्या है कि रीना, तू माँ बन सके है, लेकिन मैं बाप नहीं बन सकदा। इब मैं न्यू चाहूँ हूँ कि मेरे पीछे तू अपनी जिंदगी बर्बाद ना करे। तेरे स्यामी तो तेरा पूरा जीवन पड़्या है, तन्ने तो और भी मिल जाएगा कोई। वाह, बहुत खूब कहा आपने। एक बात बता मन्ने, जे इस तरह की दिक्कत कोई मेरे में हो जांदी और डॉक्टर न्यू कह देंदा अक मैं बांझ हूँ, माँ ना बन सकती, के तू मन्ने छोड़ देवे, जी लेवे अपनी जिंदगी? बता, अक दूसरा ब्याह कर लेवे? जे तू इस तरह का फैसला ले लेवे, तो मैं भी ले लूंगी। एक बात बताऊं तेरे ती, ये जो बात सै ना तेरी, हो सकदा, कह देंदा, ये सकता पर ना छोड़ तू। ये फिलहाल जो चल रहे ना हालात है, उनका हिसाब तै चाल यार। मैं न्यू कहूँ, ये मेरे कारण तन्ने सुननी पड़ रही है। कुछ कोन सुननी पड़ रही। अर मैं न्यू कहूँ, मुंह ना बंद राखियो आप। घरां जाके भी कुछ कहने की जरूरत ना है। मैं अपने आप देख लूंगी किस ती क्यूकर जवाब देने हैं मन्ने। तन्ने मेरी कसम है, जै तन्ने यो राज ना अपने दोनों के सिवा किसे तीसरे माणस के आगे बताया तो देख लिए तू। भुंडा काम करने लाग रही है। कुछ भुंडा काम ना करती मैं। एक दिन तो बेरा पाटेगा। तेरे ऊपर अगर मुसीबत आ रही है, तेरे कोई दिक्कत है, तो जीवन साथी का यो फर्ज ना बनता अक उसने छोड़ के ना अर चली जावा वा। फिर यार एक बात बता मेरे ती तू, इब तेरे ती कहवांगे ना, तो जिद मेरे पे भी ना सुनी जावे। कितने दिन अपनी जबान ना बंद कर लूंगा मैं? आपने न्यू कह रखी है मेरे ते, देख बाहर का कोई किमे भोंकता रहो, मेरा परिवार बहुत कामल है, मेरी सासू बहुत बढ़िया है। मैं तन्ने कहूँ, भगवान जिसी सासू मेरे ती दी है ना, इसी सब ने देवे। बेटी ते बढ़ के राखे है मन्ने। तो मेरे घर कानी तो मेरे कोई दिक्कत होवे ही कोनी। बाहर का कौन के भोंक रहा है, इस चीज तै मन्ने दिक्कत कोनी। एक बात बताऊँ, दिक्कत होंदी होनी आने को लाग्या करे। अर जिन्ना मैं अच्छे मानना है ना, ये कद बुरे हो जावे, किसे ने कोनी बेरा, ठीक है? मैं न्यू कहूँ, बस तू मेरे खातर जिसा है ना, पूरी जिंदगी इसा ही रहिए, तू ना बदलिए। दूसरे तै मेरे फर्क ना पड़ता, कौन बदल रहा है अर कौन नहीं। किमे खाया पिया सै, कोनी खाया पिया? अर आज तेरे बाबू ते भी कही सै, बाजार में जा रहा सै, माँ छोरी ने किमे खाण ते ले दी। देखो, के लिया हुआ ठा के ना। लिया होगा, मैं बाजार में गया कि मैंने क्यों तो सारी हाण फोन में के गया रहे सै। ये भी तो खाया होगा। आ गया बाबू। ले बेटी अनार। बस, यो आदमी है ना, कदे भी अपना दिमाग ना चलावे। जितना कहा जा ना, उतना ही करया करे यो। क्यों? सेब भी ले आंदा, घर में बहू भी थी, वा भी ले ले रे। अरे न्यू तो देखो, डोढ़ सही है, सारा कुणबा खा ली और ल्या दूंगा। सारा कुणबा कोनी पालना। बता। बहू ने दे दिया अपनी ने। ए, खा लिए बेटी, खा लिए। खुआ खुआ के ना झोटा ही पाल राखी सै। एक तो सै ना उसा बोलण की सोधी ले ले, के बोलण लाग रही सै। भगवान माटी लगा दे तो कित तार क्या हो सै ना? वा तो आई इसी थी, बता। तू हो जे। जमे तो उसका किमे फल ना मिल रहा, आई इसी थी। मन्ने एक तो ज्ञान ना दिया कर, समझ गई? जितना बेटी, तू आड़े रहण खातर आ रही, किमे बात कर कोई दिन खातर है। क्यों खामखा चिड़ा भिड़ी वाली बात है? बाबू, फिर मैं के कहूँ हूँ, खाण खातर मेरे खातर लेके आई हुई है। ए बेटी, बहू ने दे दिए। बांट के चीज खाणी चाहिए, एकली तै तै कोनी, वा भी बालक सै, बड़मल्ला सै वा किमे। बालक करवा। क्यों? यो दुकान सुरेखा नु ले और ले दूंगा। कितने अनार ले जी चाहे वैसे। के बात, बाजार में ना गई? मैं तो आड़े तै लिया था, नु अच्छे ले रहा ताजा। यहाँ यो ते तो काणे लिकड़ेंगे, देखिए। ना, उन्हें काट के दिखा था, एक ईसा ईसा सही था भीतर तै। 200 रुपया ही दिए सा, बढ़िया अनार बाबू, इन्हें तो नखरे करने आवा सारी ने। आ गया बेटा। आ गया बाबू। ए बेटी, ला, दो अनार सै ना, ये उड़े भीतर बैठ के खा लिए। ना माँ, उषा ने जरूरत है इनकी। पन्नी दे दे, ले। न्यू के काम चल रहा है? के हो गया बेटा? ले भाभी, खा लिए। अरे। अब के बता रहा डॉक्टर ने? बापू, डॉक्टर न्यू बोले, मैं कदे माँ ना बन सकती। हैं? हाँ, वो रिपोर्ट में ही यही आई है, मैं माँ ना बन सकती कदे। सुन ले, इब क्यों मुंह बालण लाग रही सै? मैं तो पहले ही कहूँ थी। तेरी ये तो भिक्षावाणी लेके जा रही है। सारी जबान ने तो बंद राखे कोनी। या तो भाई बहुत माड़ी बात सुनाई। इब भी मन्ने सुनावे माँ। बेटी, इसी किमे बात ना सै, और भगवान पे भरोसा रख, सारे काम ठीक होंगे। न्यू कहा करे डॉक्टर तो ना हो ना, बाबा दे तो छप्पर पाड़ के दिया करे। हाँ माँ, इब तो उस पे भरोसा रह गया। देखो। ए बेटी, चिंता ना करे, उस कालू की बहू कने डॉक्टर नाट गए थे, बोले दिल्ली तक ले गए, बोले कोन्या बालक हो, कोन्या हो, और भगवान ने देना हो ना, 14 साल में छोरा होया, देख उसका। बाबू, उसका नसीब में था, फिर इसका नसीब में कोन्या। क्यां पै मुंह धो रहे हो थाम? एक बात तो सही है उषा, माँ अर बाबू जी तो प्यार तै समझाण लाग रहे हैं, तो तू क्यां खातर भड़काण लाग रही है? के मिल जाओगा तन्ने? भाई, मैं तो तेरे भले की कहण लाग रही सूं। एक तो मेरा भाई ले दे के नै, अगर कल किमे ना होया, तो फिर के करेगा इस खुंड का? क्यूकर चालैगा वंश बेल आगे? ओड बड़ी नुए हो रही है, बोलण की लाकत कोन तन्ने, ठीक है? अरे बोलण की लाकत हो तो सुथरी बोल रही है, बस घर की छोरी सै ना, तो और कोई तो सुणा दी पांच चार एक। बेटा, तू न्यू ना करे। अरे एक बात और सै, संतोषी माँ के व्रत कर ले, जरूर सुणेगी वा, और सबकी सुणे सै। और मंदिर में जाया कर, नेता नेम, ठीक है ना? हाँ माँ, ओ मंदिर इसे खातर बना राख्या सै, आवे या अपने दुखड़े ओड़े रोवे अर ओ सुने। उषा। मेरी बात सुन ले बेबे, तू 5-7 दिन खातर आई है कि म्हारे आड़े दाऊ खटेबे करवाण खातर आई है? रह ले ना, को दिन रह जांदा हो तो। आई तो थी भाई परहेजा खातर, फिर मन्ने इसा लागे सै अक बीच में झोला ठा हो गया, न्यू मानना कोनी। क्यों माँ? क्यों माँ के? जो तेरे परहेज खातर आ रही, तू परहेज करे ना, बीच में लाग रही तिरपाले थोकण ने। जो है ना माँ, वो ही बोलूं सूं। हमने ना चाहिए, समझ गई? और मन्ने बेरा सै। रीना ए। हाँ माँ। आ जा ना बेटा, जब सामान जचा लिया हो तो। हाँ, धर लिया माँ सारा। आ जा। पतासे भी ले लिए थे ना? हाँ, देख सारा। सही ले लिया, चाल। और तो किमे नहीं लेना होगा माँ? ना बेटी, और तो किमे कोनी। पाणी का घड़वा मन्ने भर राख्या सै। आ जा। माता रानी सुनेगी। हाँ देख, धोक मारे ना। हाँ माँ। जिद सै ना, मन मन में नाम ले लिए, न्यू कहे, मेरी माई रानी, मेरी सूनी गोद भर दे। अर विश्वास राखी, बस और कुछ कोनी सै। ना माँ। जो भी माथा टेके सै ना, उसने जरूर पर्चा दे सै माता रानी। हाँ माँ, एक तो उस पर विश्वास है। अरे एक बात और सै, तेरी चाची मिली थी। हाँ। नौरते आवें सै, नौ के नौ नौरते करिए अखंड जोत के। ठीक सै माँ, उससे न्यू तो पूछ लेंदे के। किधर जाके आओ? मंदिर में जावां बेटा, और माता रानी का। तावले आ जियो फिर। ठीक सै बेटा। आज, अरे, वो चाय बना रखी होगी, पी लिए उषा ने। ये सारा दिन पतीले तो ढाए रखो। अरे, काम में पतीलियां का रह रहा सै। माँ, उस्ताद चोखा ना कोनी मारया। ओ ताई पै ना वा विधि पूछ लिए नवरात्रे की, क्यूकर के राखने होया करें। मैं राख लूंगी माँ। वो तो मैं पूछ आऊंगी बेटी, या बात तो तन्ने ठीक बता दी। अच्छा, एक काम और करिए बेटा, तू तो घर ने चाल और मैं लिकड़े तोड़ ल्याऊं। तो मैं चलूंगी गेला में। ए, तू गेला के करेगी? मैं ही ले आऊंगी, फेर आणा पड़ेगा मन्ने बावड़ के। चल घर ने। माँ, घर ने देख्या तन्ने। के हो गया? तू प्लाट में आ री सै। प्लाट में के आ रही सूं? ओ रीना गेल मंदिर में जा रही थी आड़े माता आला में। अच्छा। मैं कहा, बेटा तू घर ने चल, अर मैं ये लिकड़े तोड़ ल्याऊं, फेर आणा पड़े स्याणा। वो तो ले ठीक सै। और? मन्ने तेरे ते एक बात करनी है। बोल। घर ने तो कोनी कर पाऊं था मैं। फेर आड़े बता, आड़े के बात होगी? मैं न्यू कहूँ सूं, देख, इस बहू ने डॉक्टर वाली बात सुनी सै, हैप्पी ने सुनी सै, भाई बालक कोन्या हो, तो देख, बहू पर के बीत रही, तन्ने ही बेरा है। या बात सुन के हर आदमी टूट जाया करे। किसी बात करण लाग रहे हो स्याणा? मन्ने बहू ना मान राखी, मन्ने बेटी मान राखी सै या। अर वा उषा सुणावे थी ना, मेरे तेल वर्गे छिट्टे लागे थे। हाँ, बस या है, न्यू सै, कदे तू भी खामखा बहू के गेल पड़ जा हाथ धो के ना। और मैं तो न्यू कहूँ सूं, असल तो माता रानी सुणे ले, और जब ना भी सुणी ना, तो घणे बालक मिले सै अनाथ आश्रम में, अपना प्रदीप का नाम का कोई लियावांगे उड़े ते, गोदी भरी होनी चाहिए, बता। बस स्याणी, तन्ने तो न्याल कर दिया मैं या बात कह के ना। मैं तो भाग आला हूँ, तेरे बरगी लुगाई आगी मेरे। इब या देख ले ना, पर ने मैं तारी फंडे पाए आली। उस बहू का के कसूर सै, बालक ना हो तो। ठीक बात सै। हाँ, छोरा का न्यारा ब्याह करवा दिया उसने, तन्ने बेरा है। फिर अच्छी बात सै के, वा भी तो किसे की बेटी सै, हैं? वा किसे की बेटी कोनी। और इसे बात की मन्ने चिंता खावे थी, मैं कदे म्हारा आले के फतूर बढ़ जा कदे। सुन, इसी कोनी स्याणा मैं, मैं समझूं मेरी बेटी का दुख। यो दुख किसा हो सै? वा वा कोनी, बहू बहू कोनी, छोरा भी टूट रहा सै, और उसका आगे भी हौसला रखेगा। छोरा मैं समझाऊंगा। ठीक सै। और के? मैं न्यू कहूँ थी, गंडासी ल्या के छोटे छोटे टूक बना दे रे। क्यों? चूल्हे में दाऊ आ जाइए, और आधी सोल सै, उस बहू के हाथ फूट ज्या सै, रोटी पोवे। तू यो छड़ा काट दे, मैं पाते तोड़ दूंगा। किम्मे दी कड़ गंडासी ल्याऊंगा आड़े। आड़े काट दे इसने। देख दे, हाथ में सूल लाग जा। नहीं, नहीं, हाँ। बस है, डट जा। प्रदीप है? हाँ बाबू। हाँ भाई, ओड़े जा थे, ओली लगी छोरी का सामान ब्याह का ल्याण, तू गया क्या? तो कोनी, उल्टा आ गया तू। कोनी मन करया बाबू मेरा। चल यार भाई, कौन बड़ा काम था, नानू कह देंगे हम, ब्याह शादी हम तो आगे पावां सां और इन्हें कदे टोकां, जी ब्याह की को चाल ना। न्यू कहा करें, किसे के घर में शुभ घड़ी आ रही हो ना, तो उड़ै मनहूस आदमी का कोई काम कोनी होंदा। मनहूस क्यां तै सै भाई? मनहूस सै हम बाबू, हैं? धरती बोझ। किमे बात कोन्या, या बात सै ना, तो बेटा इसी इसी कहानी तो भगवान क्या किस्मत के कर दिया करे। और नसीब में होगा ना, तो बालक जरूर होंगे, इसी बात ना है। और तू ही नू टूट जाएगा, उस बहू की हिम्मत कोन बनेगा, नू बता दे। तो जिद्दे तो कहूँ बाबू मैं, कर्म तो मेरे माड़े, और भुगतणी उसने पड़ रही है। हाँ भाई, होंगे तो ठीक सै, ना तो अनाथ आश्रम तै नहीं आवांगे, दुनिया ले आवै सै। क्या कितने घर इसे सैं जिनका बालक कोन्या, वो भी तो जीवैं हैं, वो भी इसे धरती पर रह सैं भाई। बाबू, वा बात एक अलग सै, लेकिन फिर भी कोनी, मन्नै किते आणा जाणा किमे पसंद कोन्या है। ठीक है, मैं जिस हिसाब में रहण लाग रहा हूँ, उसी हिसाब से रह लेण दो मन्नै। तू ही किसे का भाई वाणे ठाणे में ना जागा, अपणा कौन आओगा? बाबू, किसा वाणा ठाणा? बेबे ब्याह रखी है अर मैं भी गाड़ रख्या हूँ। आगे मेरे को औलाद होणी कोनी, तो वाणे ठाणे नू बिना होणे कोनी। तो आपां ना तो परिवार की जरूरत है अर ना रिश्तेदारी की। भाई, इसे बोल ना बोल्या कर, परमात्मा पे है ना भरोसा राख। बाबू, अपना भरोसा टूट लिया। अरे, फेर तन्नै कितना समझाऊं सूं, फेर भी उसे बात पे फेर दिमाग चल्या जा तेरा। बाबू, दिमाग तो जाओगा। अरे, इन्हें देणा हो ना, यू बुढ़ापा में औलाद दे दे, इसकी माँ का किसे ना बेरा। बाबू। रीना, क्या हो गया बेटा? बेरा कोनी माँ, तड़के के चक्कर ही। पड़ू होगी। तड़के के चक्कर ही मेरे। मन्नै लगा तड़के का खाणा सेध गया होणा। खाणा ना सेध रह्या बेटी, तू माँ बणन आली सै अर मैं दादी। उषा ए, प्रदीप रे, प्रदीप के बाबू। सच्ची है माँ? हाँ बेटी, तू पेट तै सै। ये क्या हो गया? माता रानी ने सुन ली माँ। हाँ बेटी, सुन ली माता रानी ने। तू बुआ बन गई। बुआ बन गई? अब तू दादा बनने वाला सै। ले भाई। किसका बालक आ गया वो? किसका बालक आ गया? के बोलण लाग रही सै? के बात है? कित खूगी? तू माँ किस तरह बन सके है? या ए बात तो भाई मैं कहूँ सूं, या माँ क्यूकर बन सके है? डॉक्टर तो नाटै थे, या तो बांझ सै। किसका है बालक? के बोलण लाग रहा भाई? माता रानी ने सूनी गोद भरी सै। हाँ, माँ सही कहण लाग रही है। यो तो चमत्कार होया अपणी गेल्यां। माता रानी ने गोद हरी करी है। बकवास ना करे, साची साची बता दे। डॉक्टरां ने मेरे ती कह दी थी कि तू कदे ही बाप नहीं बन सकता, तेरी कमजोरी है, ना कि तेरी थी, ठीक है? प्रदीप, तू तो न्यू कह था इसमें कमी सै। बाबू, या ए कोनी मानी, इसे ना अपने सिर पै ओढ़ ली। मन्ने कसम दी थी ना आप तै, तोड़ दी ना वो कसम। तो एक सब कुछ ठीक हो गया था ना। तो कसम तो मन्ने इब लग निभाने लाग रहा था मैं, कद तोड़ी बता। लेकिन इब तन्ने या बात कही है ना, या बात तो कोनी रोकी जा। तो तन्ने मेरे पे विश्वास कोनी? मैं न्यू कहूँ यो बालक तेरा है। यार, किस तरह विश्वास होगी? बेटा, मैं पूरी छाती ठोक के कह सकूँ हूँ, मेरी बहू गलत कोनी, अर ना या गलत कोई कदम ठावै। माँ, फिर भाई गलत सै के? के कहण लाग रहा, नू तो सुन ले यू, यू बाप ना बन सकदा, या माँ कित तै बनेगी फिर? माँ, कदे भी सूखा पेड़ फल नहीं दे सकदा, अर वा कमजोरी तेरे बेटे में है। पर भगवान चाहो तो कुछ भी हो सके है। किस तै है? हाँ भाई, नू बता, के तेरे में कोई कमी थी क्या? वो न्यू कह पूरी होगी, वो बेरा माटे है। माता रानी। खामखा लांछन लगाना है बहू पे। ना बाबू, सरासर झूठ सै या। अर यो रीना, तन्ने बताना पड़ेगा कि किसका बालक है, किसका नहीं। लेकिन मैं इसकी अपना कद्दे भी ना मानूं। मैं अपना सुहाग भाग की कसम खा के कहूँ माँ, मैं गलत कोनी। और इस तै बढ़ के ये बालक तेरे बेटे का है। भाई, जै तन्ने ना कीना ना, तो बहू ने डॉक्टर के ले जा और टेस्ट करवा के ले जा, इब्बे जा। ये तो ठीक सै। वो डीएनए टेस्ट वगैरह होगा, हाँ। वो भी करवा लियो और आप अपने टेस्ट भी बोर्ड के करवा लियो, फिर तो खुलासा हो जाएगा ना, मैं गलत हूँ, ठीक सूं। ठीक सै, दूध का दूध और पानी का पानी हो जाओगा। हाँ, तो मैं भी तैयार हूँ, तू चल चल। तो। तो बहू गेल्यां दौर इसी बातें ना करे रे, या तो सारे की कहे भाई टेस्ट करवा ले। बेटा। हे माता रानी, मेरी बहू जो मेरे मन में सोच राखी, तन्ने झोली भरी है, मन्ने पूरा विश्वास है। मैं के कह्या करदी माँ, या कोना देवा था हमने औलाद। तेरा किसका लेके हांडण लाग रही है? थोड़ी सुथरी बोल ले। तेरी तो घणी सुण ली है मन्ने भी। के सुण ली बाबू? बेटी सै रे, बेटी सै, जाण दे, जाण दे। इब तो थारा लाल भी कहण लाग रहा सै, उसकी तो सुण ल्यो, मेरी ना सुणो थे। देख। सुण ली तेरी बहुत दिन ताईं, इब अपनी जबान का लगाम दे दे। कोई ना माँ। वह हॉस्पिटल तै नहीं आ ले, नहीं तो सांस निकाल देगी। ठीक सै, मैं भी उनका हाँ, उनने का इंतजार। बाट देखां, हम भी देखां, सारी बात बेरा पाट जाएगा। जगह दूध का दूध और पानी का पानी। ठीक सै। ये बता भाई, तेरी सोच गलत थी कि बहू गलत थी? तन्ने सारे कुणबे में बहू की जात तार ली, शर्म ना आई तन्ने? हाँ भाई, क्यों बोलैगा, कोन बोलैगा? क्यों नीची गुद्दी कर ली? तो बाबू, के बोलूं, जो बात थी, वा थारे ती बता दी। मेरे पे गुस्सा गुस्सा में बात कही गई। और फिर एक सोचण की बात है, जिस तरह किसी इंसान में कुछ कमी बता दे हैं और फिर वा कमी पूरी हो जावे है, उसती ना बेरा लगदा, तो एकदम तो मतलब उसका भी लाजमी है इस तरह बात बोलना कि अरे भाई। विश्वास राखणा भी जरूरी सै, ठीक है। विश्वास के ऊपर दुनिया डट रही है। आपने तो अपने जीवन साथी पर तो विश्वास ए उठा लिया था। बेटी, इसने ठा लिया होगा, हमने ना ठाया था। बोले जड़ै माँ बाप का आशीर्वाद है ना, ओड़ै कदे भी अधूरी बात ना रहा करै, ओड़ै सारी पूरी होया करै। माँ, तू बढ़िया लिकड़ी, तन्ने बढ़िया साथ दिया इसका, नहीं तो इस तरह की बात सुन के ना, और इतना टाइम लिकड़ने के बावजूद भी अपने घर में कोनी रहण देवे। और अगली बात और सुण ले, बहू का पूरा ध्यान रखैगा, खुआण प्याण का। माँ, ये जो गलती हो ली, वा हो ली, इस तै आगे कोनी होवे। और मैं तो बैठ के फिर हाथ जोड़ के माफी मांगू हूँ कि आगे तै गलती क्यों मानण लग रहा है श्याणा? क्यों मेरा पाप का भागी बनाण लग रहा है? जो हो गया सो हो गया। एक तो खुशी आ रही ना इस घर में। हाँ बेटी। दुगनी, उषा का ही बालक होगा, मेरा ही बालक होगा। हाँ। तो खुशी का टाइम है, न्यू उदास मत बैठो सारे जने। अरे बेटी, तन्ने भी कहूँ मैं, बिना सोचे समझे न्यू नहीं बोल्या करे है। जिस तरह तन्ने सुणा दी, तेरे तै बड्डी थी या, सही और तू छोटी थी। कोई बात ना माँ, बालक थी और इसका सोचना भी लाजमी था। हाँ, ठीक है, छोटी समझ के फट देसी माफ कर दी। ये मेरा परिवार तो समझ गया भाई, तम भी समझ जियो। राम राम जी सारा ने। तो एक छोटा सा मैसेज देना था। बहुत से घर परिवार इसे हो जा हैं जो इस तरह की समस्या आ जा हैं कि बहुआं के ब्याह ना 4-4, 5-5 साल हो जा हैं फिर, लेकिन तकरीबन परिवार इसे देखे गए हैं जिसमें सासू की सोच इस तरह की मिला है कि भाई बालक नहीं होए तो वंश बेल नहीं चलेगी म्हारी, आड़े नामना मिट जाएगी मेरे बालक की। तो इस तरह की सोच मत रखो भाई। जिस तरह की आज मेरी सासू ने मेरा साथ दिया, साथ दिया करो भाई बहू का। हाँ, इस तरह साथ दो, क्योंकि वा भी किसी की बेटी है, वा के न्यू ना चाहती है वा माँ बने। तो एक ये छोटा सा मैसेज देना था। इस वीडियो ने देख कर कुछ ना कुछ आप लोगों ने जरूर सीखने मिलेगा। और जे एक आधा परिवार भी देख कर ना कुछ सीखा है तो हम सोचांगे हमारा प्रयास सफल होया। तो वीडियो किसी लागी, प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा, जय श्री श्याम। जय श्री श्याम टीटू।